जय जोहार संगी हो। राजा महेंद्र सिंह ला फूल से बड़ लगाव रथे। जऊन ला फूल से प्यार, ओला सुंदरता बड़ नीक लागथे। राजा के महल हा हर बेरा अइसने सुग्घर सजे धजे रहाय। प्रजा पालन के कर्तव्य ले जादा राजा हा भोग विलास म लिप्त रहाय। एक घांव संझा के बेरा म राजा के सेज सजाए के काम कमला मालिन ला मिलथे। कमला हा बड़ रंग बिरंगी फूल ले राजा के सेज ला सजा देथे। सेज सजाए के बाद फूल के बड़ सुग्घर खुशबू ले कमला के शरीर म नशा छा जाथे। कमला ह गुनथे, एक एक ठन फूल ला चुने में अउ राजा के सेज सजाए बर मेंहा अतेक मेहनत करेंव, त एक घांव महूं ए सेज म सो के देखथंव कि कतेक सुग्घर लागत होही। अइसने गुन के कमला हा राजा के सेज म लेट जथे, अउ थोरकेच देर म फूल के खुशबू ले ओकर नींद हा पर जथे। अब राजा महल म प्रवेश करथे। मालिन ला अपन सेज म सोए देख ओकर आंखी क्रोध म लाल। तुरते मालिन के चुंदी ला खींच के जमीन म घिल्लावत पटक देथे। दू कौड़ी के मालिन, तोर ए मजाल कि ते हा राजा के सेज म सो गेस। कमला रोए गाए ला छोड़ खिलखिला के हाँसे परथे। ओकर हाँसी ला देख के राजा के क्रोध अउ भड़क जथे। ओहा अपन सैनिक मन ला बला के मालिन ला कोड़ा लगाए के आदेश देथे। फेर मालिन के हँसी चाबुक के मार ले तको कम नी होय। जतका कोड़ा परे, मालिन ओतकेच हाँसे। आखिर राजा ले नइ रहे गिस। ओहा अपन सैनिक मन ला रोक देथे अउ मालिन ला कथे, मालिन, अतेक कोड़ा मारे म तको तैं हा हाँसत हस, तैं हा पगली तो नइ होगे हस? कमला हा कथे, महाराज, मेंहा ए बात म हाँसत हंव कि थोरकन देर म मैं अपन कर्तव्य ला भुला के फूल के सेज म सोए ले मोला अतेक कोड़ा के सजा मिलत हे, त जऊन राजा भक्ति भाव अउ अपन प्रजा पालन ला भुला के रात दिन भोग विलास म ही लिप्त रथे, ओला भला अउ कतेक बड़ सजा नइ मिलही? मालिन के ए बात ला सुन के राजा के मुड़ी शरम के मारे झुक जथे। राजा हा मालिन से क्षमा याचना करथे। अंत म ओ दिन के बाद ले राजा हा अपन भोग विलास ला त्याग के भक्ति भाव अउ प्रजा पालन के कर्तव्य म लग जथे। धन्यवाद।